हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। बिलासपुर म हसदेव बचाओ आंदोलन के समर्थन म पहुंचिस समाज सेवी मेधा पाटकर। ये दौरान कोल ब्लॉक ल लेके बड़का बयान देत कहिस के एमा राज्य अउ केंद्र सरकार के हे मिलीभगत, दूनों सरकार खेलत हे खेल। धमतरी के सिवनी पंचायत म निर्वाचित महिला सरपंच ऊपर बीते रात हमला। उपचुनाव म जीते के बाद विजय जुलूस के दौरान गांव के सात-आठ लोगन करिन मारपीट। सरपंच आशाबाई बघेल अर्जुनी थाना म कराइस शिकायत दर्ज। केंद्र के समान महंगाई भत्ता देहे के मांग ल लेके छत्तीसगढ़ के 4 लाख ले ज्यादा शासकीय कर्मचारी बुधवार के रहिस सामूहिक अवकाश म। कर्मचारी मन के अवकाश ले तहसील, कलेक्ट्रेट, पटवारी सहित अन्य सरकारी दफ्तर के कामकाज होइस प्रभावित। दुर्ग के मोहन नगर थाना क्षेत्र के होटल मालवा म महिला संग दू युवक मन जम के मारपीट कर करिस सामूहिक दुष्कर्म। घटना के बाद दूनों आरोपी होइन फरार। आरोपी मन के तलाश म जुटिस पुलिस। सरगुजा म बिलासपुर रोड म कार अउ ट्रक के बीच टक्कर, दू लोगन के मौत, तीन लोगन के हालत बने हुए हे गंभीर। कार सवार लोगन गोरखपुर से भिलाई जावत बेरा ट्रक के आइस चपेट म। घायल मन ला इलाज बर कराए गए हे भर्ती। केंद्र सरकार के अग्निपथ योजना के विरोध म कांग्रेस विधायक विक्रम शाह मंडावी के विरोध प्रदर्शन के भाषण ल भड़काऊ बतात हुए भाजपा प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह एनआईए ल चिट्ठी लिख देश म होए हिंसा म कांग्रेस के भूमिका के जांच के करिस मांग। नक्सल प्रभावित बीजापुर म तोयनार थाना क्षेत्र के मोरमेड़ गांव म सरपंच के नक्सली मन कर दिस हत्या। नक्सली मन ला सरपंच ऊपर मुखबिरी के रहिस शक। रात के नक्सली मन घर ले उठा के जंगल म धारदार हथियार ले गला रेत वारदात ल दिस अंजाम। बिलासपुर के जरहाभाठा ओम नगर म जमीन विवाद के चलत परिवार म होइस खूनी संघर्ष। छोटे भाई ह अपन परिवार के साथ मिलके बड़े भाई अउ भाभी के करिस हत्या। दू भतीजी गंभीर रूप से घायल। सूचना म पहुंचे पुलिस आरोपी पति पत्नी अउ दू नाबालिग बेटी ल करिस गिरफ्तार। अउ छत्तीसगढ़ ले होके गुजरइया ट्रेन मन के कैंसिल होए के सिलसिला हे जारी। अब ईस्ट कोस्ट रेलवे के संबलपुर रेल मंडल म विकास कार्य के नाम म पावर ब्लॉक। एक दिन पहिली ही विकास कार्य के चलत रेलवे ह 3 दिन बर 18 ट्रेन ल करे रहिस निरस्त।